मॉम, लंच में क्या है आज? आज मझनिया बोरे बासी हावय, खा ले। What? Do you think I'll eat this kind of unhygienic food? ए हे, अपन अंग्रेजी ला ना नोनी अपन पास म रख, ठीक है? छत्तीसगढ़ म जन्मे हस अउ छत्तीसगढ़ी टूरी हस। तुही मन के जइसे टूरी टूरा मन के वजह से आज दुनिया म छत्तीसगढ़ ला कोई नहीं जाने। तुमन तो बेर्री बेर्रा नक्सलियों मन जतका नहीं है, कम से कम आतंक फैला के दुनिया ला बताथे तो कि थोड़ा तो जानथे आदमी मन कि हाँ, छत्तीसगढ़ ए भारत देश में एक ठन राज्य है कहिके। तुमन तो नक्सलियों मन से गए बीते हो चुके हैं। जाके देख बाहर कैसे आदमी मन, बाहर देश में आदमी मन अपन संस्कृति, रीति रिवाज, भाषा ला आगे बढ़ावत है। और तुमन का करत है? तुमन छत्तीसगढ़ी खाना खाए में शरम आथे, तुमन छत्तीसगढ़ी बोले में शरम आथे भाई। तुमन लाज शरम बेच के खा डारे है निमगा। अब ए मत भूल कि तह ऐ सब ला खा के बड़े होए हच। Now your daughter became an influencer, mom, and now we are rich, and rich people have to maintain class. एला देख, कैसे बाहर ले आए, उत्तराखंड ले आए, बोरे बासी ल चाट चाट के खावत हे, तेला देख। इस टाइप की अनहाइजीनिक, मतलब, लोग कैसे हाथ को डुबा के मुंह में, शब्द नहीं है मेरे पास, शब्द नहीं है मेरे पास। ए, बोरे बासी ला अनहाइजीनिक मत बोलबे, भुला गे, जाड़ म चार चार दिन ले नहीं नहात रहे, दलिद्रीन कहीं की। धर ओती त अपन क्लास ला हमर दे, हमन खाबो अपन बोरे बासी ला। अब्बड़ मिठास हवय पताल चटनी म। मुरई भाजी म। सबला बोझी दरिया का हो, हैं? दू दाना तक नहीं बचावा मोर मा। अउ दे तो जुटे हे छो गई, हाँ के दे दी।